राम राम बेबे, सारी भाणां नै म्हारी हाथ जोड़ कर राम राम जी जी। अर एक माँ बेटे की है ना, सच्चाई की कहाणी सुणावैगी म्हारी बिमला देवी जी जी। सुणियो, पसंद आ तो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करियो, कर बताइयो बहनों किसी लागी। अर बेबे माड़ी सी करया करो बेबे, एक करया करो थोड़ी सी म्हारी भी बेबे, दबा दिया करो घंटी का बटन। एक बेबे माँ बेटे की सुणावांगे बेबे। देख, हैं? अर बेबे बाबू भी था उस टाइम पर, तो माँ बेटा थे अर गरीब थे वे वो जमाने। हाँ। सुणो बेबे। बेबे वो जगवंती माँ बेटा थे। हाँ। अर बाबू उनका मर गया था, छोटा है ना, छोड़ के। हाँ। तो बेबे वो एक ए छोरा था। तो बेबे अपणी दिहाड़ी मजदूरी करया करदे। हाँ। तो बेबे उसका काम कोनी चल्या करता। के करे बेबे, दिहाड़ी मजदूरी में तो के मिल रहा है? हाँ। फिर पढ़ाई आजकल की कितनी महंगी है। अक मैं छोरे नै तो अच्छा पढ़ा दूँ, यो तो किसे के कुंडे कोनी गेरेगा। हाँ। भाई मैं तो दुखी होगी। हाँ, दुनिया के झाड़ू पोछे कर कर ना। फिर बेबे उसने एक टुकड़ी जमीन की थी छोटी सी। हाँ। इसने बेच के ना वो पढ़ा दिया। अर वो विदेश भेज दिया। हाँ। और तो साधन कोनी था। भेज दिया तो बेबे ओड़ै रहवै, ओड़ै रहवै, कोई लाग गया, नौकरी नाकरी लाग गया। अर जगवंती फिर ओड़ै ब्याह भी कर लिया। हाँ। अर वा बुढ़िया नै रोज बाट देखै। डाकिया आवै ना जो साइकिल पे, अरे मेरे बेटे की चिट्ठी आई? हाँ। वो रोज पूछै। हाय, वो तो अरे मेरे बेटे की चिट्ठी आई? वो डाकिए नै सोची, या बुढ़िया तो रोज पूछै। अर मेरा भी जी दुख पावै, इसी आगे खड़ी पावै। तो वे उधर कुदरती ए उसनै डाकिए नै चिट्ठी लिख दी। बोल्या, माँ, मैं ठीक ठाक हूँ, तन्नै लेण आऊँ। हाँ। तो वे कुदरती ए वो लेण आ गया उस माँ नै छोरा। छोरा। हाँ। न्यू बोल्या, माँ, मैं तन्नै लेण आया हूँ। हाँ। अर आड़ै माँ रहणा तो सै कोनी आपां नै। हाँ। अर माँ, यो बेच दिया ये डूंड सै। हाँ। अर टुकड़ी तो पहले ही बेच दी थी। हाँ। तो थोड़ा बहुत था, न्यू बोल्या, इन्नै बेच दे माँ, के करांगे इसका? हाँ। इब आपां नै आड़ै रहणा है कोनी। ठीक है बेटा, बेच दे, तेरी खुशी में मेरी खुशी है। हाँ। तो बेबे बेच के वो घर जगवंती ले गया। ले गया तो उसनै एयरपोर्ट पर बैठा के न्यू बोल्या, माँ, मैं टिकट लिया। हाँ। अरे बेबे, वा तो बैठी रही, तड़का की सांझ हो गई। और? सांझ हो गई। वो तो बैठ के उठ गया। हाँ, तो वा न्यू बोली, एक जणा था, न्यू बोल्या, अरे बेटा, अमरीका की कोई जावैगी वा जाए, जो मेरा बेटा टिकट लेण गया था, इब लग भी कोनी आया। हाँ। बोल्या, ताई, वा तो तड़कै ही उड़ ली। हाँ। अर वो तो पहुंच भी लिया होगा। तो बेबे, उसका बेचारे का दुख होया बहुत। हाँ, घर भी बेच गया। घर भी बेच गया। देखे किसी किसी औलाद है, हाँ। काळजा धड़कै। और तो हाँ। जगवंती, वा मर पड़ के नै बेबे गाम में पहुंची। गाम में पहुंची तो फिर उसने सारयां कै बताई। हाँ। अब मेरे बेटे नै तो मेरे गेल्यां न्यू करा। हाँ, और इतना तलक पढ़ाया, रोई, रोणा ही बेबे, हैं, और ओड़ै छोड़ दिया मन्नै तो टिकट का बहाने। हाँ, रोवै बेबे कसूती बेचारी, न्यू हाल जमा। गाम क्यां नै भी दया आई, और एक टुकड़ी जमीन की दे के और उसमें झोपड़ी घेर दी उसने। हाँ, और के करे बेबे? झोपड़ी घेर दी तो ले बोल्या, खाट खटोली घेर दी। और तो के घेरे थे बे, उसका सब क्यों बिक गया था। बिक गया था बेबे, हाँ, पाणी धर दिया होगा, हाँ, रोटी बस। गुलाम दे देंगे भाई, हाँ, बेबे चल थे इतने गाम राम, कोई चून दे दे, कोई जी कुछ दे दे, अपनी बना के खा रही थी। हाँ। और एक दिन बेबे इसा आ गया, वा मर गई। मर गई तो बेबे ठीक है, ठा के वा झुपड़ी न्यू ए थी उसकी। न्यू ए वो गुदड़े गादड़े पड़े थे, ठाई कोनी उन्नै। थोड़े दिन हुए थे। एक दिन बेबे टीवी पै आ रह्या न्यू, जो मात पिता की सेवा नहीं करता नी, उन्नै नरक में भी जगह कोनी मिलती। हाँ। वो छोरा टीवी में देखा रही, वो शब्द आया उसमें। हाँ। भाई, जो माँ बाप की सेवा नहीं करता नी, उन्नै नरक में भी जगह कोनी। हाँ, सही ना, नरक में भी तो जगह। उसका बात आड़ै चुभ गई। हाँ। चुभ गई तो जब बोलते हो, बैठ जा, जी मर घर आ गया। आ गया तो बेबे, उसनै वो राम राम करा, उसनै कोई राम राम नहीं करा। बोला, तुम सारे राम राम करया करदे, अर तन्नै कोई राम राम नहीं करता। एक बूढ़ा नै बोल्या, है बेटी चोद, तू राम राम करण जोगा है? तेरी माँ नै ओड़ै रेल का उस पर छोड़ गया, अड्डा पर, जहाज के अड्डा पर। बेचारी। अर तन्नै शर्म कोनी आई, इतना अच्छा काम करया यू। वा रोंदी पिटदी आई, भाई, आड़ै आ छोटी जगह गई थी, आज उठे रही, आड़ै गई थी, मरगी वा तो, थोड़े दिन हुए मरी नै। वा तेरी दे टेंशन में मरगी। मरगी। किसी औलाद, मन्नै एक औलाद, क्यूकर मन्नै पढ़ाया? पाली? है, बेच तो पढ़ाई, और फिर भी और तू घर नै भी बेच गया, कुआड़े रह ले है। तो बेबे, वो उसके झोपड़ी मर जाके ने, जब उनकी उसके गुदड़िया के लपट के वो के रोया, के रोया। फिर तो अब बात लिकड़ जेबे, फिर उन गुदड़िया में आए सांप लिकड़ गया तो उस लकीर ने पीटे जाओ, फिर के है? फिर वो रोया बेबे, निरा ए रोया जब। रोया तो उसमें एक चिट्ठी मिली उसमें। चिट्ठी मिली तो नू बोली, बेटा, मेरा तो यो ही आशीर्वाद है, जड़ै रहो तू खुश रहो। फिर बेटा, मन्ने बेरा है, तू क्यां तै ले गया मन्ने। मैं कहानी सुनी, आड़ै मन्ने तमने सब नू कहा दे, काणी का बेटा, काणी का बेटा। हाँ। और तू, मैं जानू, तू शर्मांदा को ले गया मन्ने। कदे ओड़े भी नू कहते, तेरी माँ काणी है, काणी का बेटा। और बेटा, या बात सुन ले आज। चिट्ठी में लिख राखी उसने। और मैं काणी जन्म की कोनी बेटा। तू छोटा था नी, वह गुल्ली डंडा खेला था तू। म्हारे तो बत्ती डंडा कह्या करे, हाँ, कोई गुल्ली डंडा कह्या करे। हाँ, म्हारे बत्ती डंडा कह्या। हाँ, म्हारे भी बित्ती डंडा कह्या करे। बोला, तू वो बित्ती डंडा खेला था नी, तेरा वो बित्ती आँख में लागी थी। और डॉक्टर नू बोल्या, तेरी आँख खराब होगी, या चढ़े कोनी। जद मन्ने नू कही थी डॉक्टर ने, मेरी आँख दे दूं तो चढ़ जाएगी? नू बोल्या, हाँ, चढ़ जाएगी। अर बेटा, मैं जन्म की काणी कोनी थी, वा मेरी आँख तेरे लगवाई थी मन्ने। अर मन्ने सोची, मेरे बेटे की आँखें तो देख लूंगी मैं। हाँ। फिर बेटा, तन्ने अच्छी कोनी करी। तन्ने इतनी भूंडी करी, तो मन्ने मन्ने दी, हाँ, जहाज का अड्डा पर छोड़ के चला गया, टिकट लिया हूँ, बेटा, तन्ने अच्छी कोनी करी। तो बेबे उसने देख देख और रोया, खूब रोया। फिर के है बेबे, वो तो टाइम निकल गया। टाइम निकल गया, रो ले भाई। तो बेबे, हमें तो नू कहा, कलयुग आ रहा है बेबे, जो काम करना है नी, समय पे करो, पाछे कोई फायदा कोनी रोण का। के फायदा? अच्छा, तो टाइम निकल जे, रोई जाओ। तू बता, रोए तो के हो गया, वा उल्टी आ गई। उसकी आत्मा तो तड़पती गई, रोंदी गई बे उसकी आत्मा। बेबे, इसा कोई मत इसा बेटा ना होइयो बे। मैं तन्ने कहूँ, चाहे थोड़ा ते घणा देगी, इज्जत दो माँ ने। माँ नी ना। देखो बे, माँ ने जो इज्जत देगा ना, वो फला फूलेगा, कदे भी उसने टोटा नहीं मिलेगा जिंदगी में। अबे वो टेम लिकड़ जे, फिर पीटे जाओ जगह के सारा। कोई फायदा नहीं है। फिर कोई नहीं फायदा। राम राम बे, बाहण भाई और तमने सारा ने समझावा। माँ बाप ते धोखा मत दियो भाई कभी। भाई माँ बाप। अरे माँ बाप के तो शरीर की जूती बना दे, जब भी कर्ज ना उतरता बिमला। मैं तन्ने कहूँ देखो, म्हारे बेटे हो, ये तो दूसरे देश में भाज जा छोड़ छोड़। शिक्षा लियो भाई को।